सम्मानित बुजुर्ग, नौजवान साथी और आवाज सुन रही मेरी मातृ शक्तियां, आप सभी के चरणों में आपके बेटे, आपके बच्चे हर्ष छिकारा की हाथ जोड़ कर राम राम। लगभग 62 के 62 गामां में घूम लिया। आज गोहाना शहर के अंदर था, सबसे शांति प्रिय गाम है और सबसे ठंडा प्रधान है। कति शांति प्रिय है। मैं न्यू कहूँ, स्वर्ग जिसा गाम है। पहला तो तमने सलाम है। देखो, चुनाव चार दिन का हो, घणी बड्डी ही बात ना होती। इस 5 तारीख ने खत्म हो जाएगा और 5 तारीख पीछे कोई भी नेता मंत्री थारे बीच में नहीं आओगा। जब काम पड़ गया ना काम है, तमने उन धोरै जाना पड़ेगा। और फिर तम न्यू बताओगे उड़ै जाके, नेताजी, महीपुर गाम के सां, काम आए हां। हमने यो काम चाहिए। और जब तम काम बताओगे कि यो काम चाहिए है, वे भाज के वोटर लिस्ट ठा करें। अर एक अंदाजा लावेंगे, 400 वोट पोल हो हैं, 700 वोटां का गाम है, छोटा गाम है, छोटे ने के काम करना। लेकिन छोटा गाम काम के करया करे? छोटे गाम ने बूझते कोई ना, फिर बड़े पाछे। बाबूजी, एक बार मैं बोल लूं। बोलो, बोलो आप। एक बार मेरी सुन लो, फिर आपकी ना, आपकी बात है सारी। अब बात क्या है, बड्डा गाम हो सके 100 वोटां की लीड नहीं दे पावे, एक की 1500 वोट पा जा, दूसरे की 1600, 100 वोट तो बढ़ खाई। छोटा गाम एक इसा गाम हो है, अर जब 400 वोट एक तरफा खड़ी पार उतर जा, बड्डे गाम ने भी, बड्डे गाम ते भी बड्डी जीत दे दे हैं भी। अब बात आती है सबसे पहले काम की। काम की बात करते हैं। हाथ जोड़ के आपके बीच में पहला तो एक बात करूं, नए नए स्टंट चालू हो गए हैं राजनीति आले के, खासकर बीजेपी आले पहला पहल कर रहे हैं। ये जातिवाद, धर्मवाद, हिंदू मुसलमान, ये चीजां में मत बड़ियो जी। वोट दियो मत दियो, वोट होया करे मन की, जबरदस्ती की नहीं। वोट देण तै पहला और वोट देने के बाद भी एक चीज कायम रहेगी, वो है हमारा भाईचारा। गाम राम होया करे जी। सारे ढाल के गाम में कुणबे पाओगे, सारे ढाल की जात पाओगी, ठंडा आदमी भी पाओगा और गर्म आदमी भी पाओगा। हाथ जोड़ के एक गुजारिश है, जिस खातिर तुम लड़ोगे, कई जात पात में बंटोगे, वे तो जीत कर बणे पीछे अपणे घरां सोवेंगे, जब उनके बहकावे में आगे। और थारा जिंदगी भर के आपस में मुंह के बोल भी नहीं रहेंगे। पहली बात या है, इस भाईचारे ने मत पाटण दियो जो सै। दूसरी बात, ये बात काम की या हुआ है, अब भाई छोरे तू वोट तो मांगण आ गया इस चौपाड़ में, काम बता, तेरे तो वोट द्यां क्यों, कारण बता। मेरे ते नहीं, मैं तो खुद बताऊं हूं। जो भी नेता मंत्री गाम के अंदर, चौपाड़ के अंदर आवे, पहला शब्द यो है, कहा करे वोट दे देंगे तेरे हाथ में, पर न्यू बता किस कारण, काम के करे है तने, काम तो गिणवा। सबसे पहला इस गांव के प्रांगण में पहली पंचायत में पहली बार आया हूं। इस मारे हो सकता है सब फोन नहीं चलाते हो। थारा बालक पहले अपने दो या चार काम बताओगा, घणे नहीं। या मैं मेरे हाथ में एक किताब ले रहा हूं, इस किताब में कोई गीत संगीत भजन नहीं लिख रखे, थारे बालक के करे होड़ काम लिख रखे हैं। इस चौपाड़ के बीच में इस किताब ने टेक के जाऊंगा और जो नेता मंत्री आवे उसते दिखाइयो और उसते फिर एक बात बूझियो। पहला काम बता देता हूं, थारे इस बालक ने 1000 से ज्यादा वे भाण बेटी ब्याह दी जिनके सिर पर माँ बाप का साया नहीं था। आज का वक्त एक ऐसा वक्त सै, ये मेरी माँ जानती होंगी आड़े बैठी, जब किसी का भाई नहीं हो ना, भाई नहीं हो, उन्हें झाड़ बोझड़े भी दुश्मन दिख्या करे। जिन भाणां का भाई नहीं था, इसी इसी 157 भाणां के पाटड़े पे चढ़ के भाई बन के भात भर दिए। जिन घरां के अंदर पीणे के लिए पाणी का मटका तक नहीं था, ऐसे ऐसे लगभग लगभग 5000 से ज्यादा परिवार बसा दिए। जब यो कोरोना आया ना, बड़े बड़े नेता मंत्री हर पार्टी के अपणे घरां के ताले मार के सोवैं थे। उस टाइम पर थारे बाळक नै, जिन गरीबां की, मजदूरां की, दलितां की दिहाड़ी टूट गई थी, पीप्यां में खाण के नाम का चून भी नहीं रहा था, भूखे मरैं थे। उस टाइम पर थारे बाळक नै 5 लाख परिवारों को राशन खिलाया था, 5 लाख। और जब सारे काम बताण लग गया, तड़का हो जाएगा। बाकी इस किताब में लिख राख्या, पंचायत के बीच में टेक के जाऊं हूं। जब को वोट मांगण आवे, एक बात कहियो, जब कांग्रेस बीजेपी आळे दोनूं कट्ठे आ जा, दोनूं नै बैठा लियो। न्यू कह, म्हारे छोरे तै आधे काम भी कर रहे होंगे, वोट थारी खुली छूट सै। अर जै थारे छोरे तै आधे काम नहीं करे पावैं, फिर थारे छोरे का अधिकार भी बणै वोट लेण। बिल्कुल भाई। एक और बात, ये वोट लेवेंगे, ढूंढे ओढ़ नहीं पावेंगे। एक तो पांच बार बणा दिया, आज ती करया के है। दूसरा, 1996 में बणाया था तमने, बणाए पीछे कदे हल्के के लखाया भी कोन्या। थारे छोरे नै ये काम जब कर राखे हैं, खुद किराए के मकान में रहै सोनीपत सेक्टर 23 में। थारी ए गोजां में कह, चंदा कट्ठा करके हाथ पां जोड़ के, जिसा मैं कमाऊं हूं किमे वो मिला के, चाहे मन्नै किमे भी करया हो, चाहे मन्नै डाके मारे हो, जब भी किसे भाण बेटी नै याद करया, कोई पहुंचा हो ना पहुंचा हो, थारा बाळक जरूर पहुंचा है। ये तो थे करे ओड़ काम, ये बात आवै आगे की। इन्नै छोड़ भाई, तन्नै बणा द्यांगे, आगे बता के कर देगा। जै थारा बाळक एमएलए बण के अर विधानसभा में पहुंच गया, पहलड़ा काम, जो सबसे पहला काम करूंगा वो सुण ल्यो। ये जो छोटे छोटे मेरे बच्चे हैं ना, ये बाळक सैं, 5 साल का बाळक स्कूल में जा है प्राइवेट में, उसकी फीस भी 2500 रुपये लागै है कम से कम। 1000-1500 बस का किराया लागै है, 1000-1500 रुपये महीने में ऊं लाग ज्या है। 5-6 हजार रुपया में एक बाळक पढ़ै है छोटा। अर जब किसे का बाबू मजदूरी करता हो, 300 रुपये, 400 रुपये दिहाड़ी करता हो, तो फिर पढ़ावै है। वो कड़े तै बाळकां नै पढ़ावैगा? सरकारी स्कूलां में वा सुविधा नहीं, सरकारी स्कूलां नै दिन पे दिन सरकार बंद करण लाग रही। थारे बीच में थारा बाळक एक बात कहण लाग रहा है, पढ़ाई पहली क्लास तै लेकर चाहे पीएचडी ती कर लियो, 1 रुपया शिक्षा में लागण नहीं दूंगा, बाळक गरीब का हो चाहे अमीर का। दूसरी बात स्वास्थ्य की, म्हारे दादा अर म्हारी दादी अर म्हारे काका अर म्हारी काकी अर जब बीमार हो ज्या, आजकल तो इतनी खतरनाक बीमारी चाल रही है, जब कैंसर जिसी घातक बीमारी किसे के घर में बड़ जा, घर के ढूंढ नै बिकवा दे, जमीन नै बिकवा दे, रिश्तेदारां पे कर्जा ठाणा पड़ जा, और लास्ट में उसकी जान भी नहीं बचती। जब घर की सारी कूण हल्ले है ना, और माणस चल्या जा है, पर इन तै तो वो छळा बळै है, और इन तै कुणबा न्यू रोण लाग रहा है, अरे घर रह्या ना, ठाण तासळे में आगे, ऊपर तै कर्जा, करांगे तै करां के, जावांगे तै जावां कड़ै। थारे बीच में एक बात कहण लाग रहा हूं, इलाज 1 रुपये का हो या 1 करोड़ का हो, इलाज अपणे गोहाणा हल्के में फ्री होगा, 1 रुपया किसे का लागण नहीं दूंगा। तीसरी बात, सबनै उम्मीद हो यार, गरीब हो चाहे अमीर हो, मेरा बाळक बड्डा होके सरकारी नौकरी लागे, राह सिर लागे, रोजगार पो, झोपड़ी में रहणिया भी या ए बात सोचै, महलां में रहणिया भी या ए बात सोचै। इब नेताओं नै के कर राखे हैं, गाम गेल्या दो दो तीन तीन माणस पकड़ राखे, उन्हां के बाळक नौकरी लागेंगे, उन्हां के बाळक मौज करेंगे, गरीब नै कोई नहीं बूझता, गरीब की तरफ भी नहीं जाता को। थारे बीच में थारा बाळक एक वादा करै है, शिक्षा दे के इन्नै इस काबिल बणाऊंगा, थारी जरूरत पड़ै ना म्हारी जरूरत पड़ै, 100% रोजगार अपने आप ढूंढ लेंगे, इस बात की गारंटी है। इससे अगली बात आगी खेल कूद की। म्हारा सोनीपत की जो धरती, हमारे बाळक खिलाड़ी बहुत हैं, खिलाड़ियां के लिए सुविधा कोई नहीं। जब वो खिलाड़ी ओलंपिक में चल्या जा, हमने उम्मीद या रही मेडल जीत के ल्यावे तो ठीक, अर जो मेडल ना जीत के ल्यावे, फिर न्यू कहें के खेल लिया यार, न्यू नहीं देखते उसते सुविधा के दी है तमने। जब वो उड़े ते जीत के आ जा, पक्ष हो चाहे विपक्ष हो, सारे तो उन कांख में देके फोटो खिंचवाण पहुंच जाएंगे, बड़ी बड़ी घोषणा करेंगे, 2 करोड़ मेरी तरफ तै, 5 करोड़ मेरी तरफ तै। क्यों? क्योंकि उनने वोट चाहिए। वा घोषणा करण की औकात जब होणी चाहिए, जब छोटा सा बालक जा है ना गरीब का, उन्हें उस पैसे की जरूरत जब हो है। थारे बीच में एक बात कहूं हूं, थारे बालक कोई नेशनल की तैयारी करता हो, इंटरनेशनल की करता हो, कबड्डी, कुश्ती, वेट लिफ्टिंग, पावर लिफ्टिंग, चाहे ओलंपिक लेवल की तैयारी करता हो, किसी भी गेम की, अपने गोहाना हल्के में खिलाड़ियों को हर एक प्रकार की सुविधा फ्री में द्यांगे, 1 रुपया नहीं लागण द्यां। इब इस तै अगली बात आगी जी, भाण बेटी आगी। भाण बेटी जब जवान हो ना गरीब परिवार की, माँ बाप ने न्यू लागण लाग जा, रै छोरी के हाथ पीळे करणे हैं, कित तै कर्जा ठाऊंगा, के करूंगा, घर धरती जमीन तेरे ना नाम तरवाण ने। वो सिर पे एक बहुत भारी जिम्मेदारी लागण लाग जाए। थारे बीच में थारा एक बालक का, एक बात का यकीन करियो, जब बिना के मैं बणे मैं 1000 छोरी ब्याह रहा हूं, अर जब मेरे पे या जिम्मेदारी आगी, गोहाना हल्के में गरीब भाण बेटी 1000 हो, चाहे 2000, चाहे 5000 के 10,000 हो, सारी की सारी छोरियां ने एकला ब्याह के दिखा दूंगा, इस बात की गारंटी है। ये तो थे असलियत के करण आले काम। इब उन आले काम मेरे ते नहीं हो जी। ना ते दारू बांटणी मन्ने आती, ना मेरा जुगाड़, ना रुपये बांटणे मन्ने आते, ना रुपया में वोट खरीदणी मन्ने आती। वे ले रहे हैं रुपया की बोरी, काम तो जिंदगी में करे नहीं, वे तो एक काम कर सके हैं, गाम गेल्या माणस ढूंढते हांडे ही, बोरी ने टिकवा कुण दे, रुपये किसके द्यां? कीमत लावे हैं 1000 रुपये वोट गेल्या। 1000 में जिंदगी के कट्या रै, 1000 में बालकां ने के रोजगार होया करे? कहने की बात, थारे बीच में आऊंगे बहकाण ती, तोड़ण ती, हाथ जोड़ के एक गुजारिश करूं हूं, जा हल्का आगे बढ़ाणा है, अपने बालक आगे बढ़ाणे हैं, अपने बालक कामयाब करणे हैं, नई सोच और नया बालक कुर्सी पर बैठाणा पड़ेगा। पांच बार बना रखे वे कि मैं करना होता, आज ती कर ना लेते। सिर्फ एक काम करया है, अपनी कोठी, अपने अस्पताल, अपने बालक, अपना घर संभाला, थारा नहीं। और जो 50 करोड़ रुपये थारे बीच में लावेगा, 10 करोड़ की दारू बांट दी, 10 करोड़ में वोट खरीद ली, 20 करोड़ में टिकट लिया, 10-20 करोड़ प्रचार में ला दिए, जो 50 करोड़ रुपया में रेडीमेड एमएलए बनने की सोचेगा, वो थारे कामां ने ना देखे। उन अपने, वो तो प्रॉपर्टी डीलर बनया है, उन तो उस 50 करोड़ के जब तक 500 करोड़ नहीं हो लेंगे, तमने के जाणे तम कुण हो? वो भी तो इकट्ठी करेगा वो। हाथ जोड़ के एक बात कहण लाग रहा हूं, अपने बालक कहण लखा लियो, गरीब का बालक से, थारा ऐसा काम कर दूंगा जो एमपी एमएलए ने 5 साल के अंदर काम नहीं करे हैं, इस चौपाड़ा के बीच में बैठ के थारे तै काम बूझ के एक महीने के अंदर वे काम करके दिखाऊंगा, इस बात की गारंटी है। भाई हरस जी कारक! भाई हरस जी कारक! ना तो मेरी को जात पात है, ना मैं इस जात पात में उलझ्या करूं। हाथ जोड़ के एक बात कहना चाहूं हूं, इंसानियत तै बड्डा को धर्म कोन्या, और टाइम पे को काम आ जाए, इस तै बड्डा को कर्म कोन्या। अपने बालक कहण लखाइयो जी, हाथ जोड़ के गुजारिश है मेरी माँ तै स्पेशल। एक बात कहण लाग रहा हूं, इस गांव की सरदारी के बीच में थारे बालक ने आधी रात ने फोन करके बुलाओगे ना, न्यू ना कहूं कोठी पै आ जा, क्योंकि कोठी सै कोन्या, किराए के मकान में रहूं हूं आज भी। जब कहोगे, जिस टाइम कहोगे, थारे बीच में बैठ के चौपाड़ा में न्यू बूझण आया करूंगा, गांव के जो सामूहिक समस्याएं पेज पे लिख के दे दो, जो करण आली होंगी, ऑन the spot थारे बीच में बैठ के बात करूंगा। जब तुम टीवी पे न्यू देखोगे, अक भाई विधानसभा में गोहाणे आला एमएलए बोल लगा, थारे एमएलए ने बैठ के